ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। जब से चढ़ल बाटे गरमी बारा गोर हो गइलू, जब से चढ़ल बाटे गरमी बारा गोर हो गइलू, तबे हमके पता चलल हमके भौजी तू लड़कोर हो गइलू, पता चलल हमके भौजी तू लड़कोर हो गइलू। हिले देहिया तोहर बहुते कमजोर हो गइलू, पता चलल हमके भौजी तू लड़कोर हो गइलू, पता चलल भौजी हमके तू लड़कोर हो गइलू। भगवती कहतानी काहे तोहर देह लसियाता, भोरे भोरे भौजी हो मन हुलियाता, देखतानी रहतारू बहुते उदास हो, यही से बुझा गइल बाटे कुछ खास हो, यही से बुझा गइल बाटे कुछ खास हो। कहतानी काहे तोहर देह लसियाता, भोरे भोरे भौजी हो मन हुलियाता, देखतानी रहतारू बहुते उदास हो, यही से बुझा गइल बाटे कुछ खास हो। माफ कर तनी हमसे झकझोर हो गइल, माफ कर तनी हमसे झकझोर हो गइल, तबे हमके पता चलल बाटे भौजी तू लड़कोर हो गइलू, पता चलल बावे भौजी तू लड़कोर हो गइलू। चंदन देवरवा से खुली गइल पोल हो, मनीषा देवरवा न बाटे बकलोल हो, मनीषा देवरवा न बाटे बकलोल हो। चाहे लागे सुनो भौजी तोहरा के ठीक हो, कोई देनी फोन भैया जावता ललित हो, कोई देनी फोन भैया जावता ललित हो। चंदन देवरवा से खुली गइल पोल हो, मनीषा देवरवा न बाटे बकलोल हो। चाहे लागे सुनो भौजी तोहरा के ठीक हो, कोई देनी फोन भैया जावता ललित हो। घर में बैठल बैठल तू साचो बोर हो गइलू, घर में बैठल बैठल तू साचो बोर हो गइलू, पता चलल हमके भौजी तू लड़कोर हो गइलू, पता चलल